सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के 18 जिला में नया डीएम के कैल गेल तैनाती। पटना के डीएम डॉक्टर त्यागराजन तब गया जी के डीएम बनलन शशांक शुभंकर। अहिल्याबाई के 300वीं जयंती पर भोपाल में महासम्मेलन के आयोजन कैल गेल, जेकरा में प्रधानमंत्री खुद होलन शामिल। राहुल गांधी 6 जून के राजगीर अयतन। थाईलैंड के ओपान सुचाता मिस वर्ल्ड 2025 में क्राउन पर जमैलन अपन कब्जा। सेवानिवृत्ति के दिन घोटाला में जेहल गेल उड़ीसा के चीफ इंजीनियर वैकुंठ नाथ सारंगी। बिहार में 1.3 लाख स्थानांतरित शिक्षक के 20 जून तक स्कूल भेटा जाए, ऐसा विभाग कर रहा है दावा। जमीन के बदले नौकरी मामला में लालू के याचिका कर देवल गेल खारिज। भारी बारिश से पूर्वोत्तर के राज्य में मचल तबाही, 19 आदमी के है मौत के खबर। महिला सिपाही कनक लता के पीट के जान मार देलक ओकर मरद सिपाही प्रभात रंजन। ई घटना परसा बाजार पटना के है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि ऊ संभावित परमाणु युद्ध के रोकलन। ई बात ऊ भारत पाकिस्तान युद्ध के बारे में कहलन। हांगकांग में ड्रैगन बोट रेस के कैल गेल आयोजन। इजरायली हमला में 14 आदमी के है मौत के खबर। उन्हें यूक्रेन पर रूस के हमला लगता रही है जारी। नाइजीरिया में बाढ़ से भारी तबाही, अबले 150 आदमी के जान गए। मगध मेडिकल कॉलेज गया में बेड न रहे से एगो महिला के कुर्सी पर बैठा के सलाइन चढ़ा देवल गेल। गया जी से अयोध्या के बीचे चलावल जाए नमो भारत रैपिड रेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 562 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। सड़क पार करे में बुधगेरे भीर करण कुमार के हो गेल मौत। बंगाली आश्रम भीर प्रमोद लड्डू कैलन निशुल्क भोजनालय के शुरुआत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के फाइनल लेल जंग आज पंजाब और मुंबई के बीच। दोनों में से जौन टीम जीतक वो फाइनल में पहुंच के आरसीबी के साथे खेलत फाइनल मुकाबला। भारत एशियाई एथलीट्स चैंपियनशिप में 24 पदक जीतल। भारत ए के तरफ से करुण नायर दोहरा शतक लगौलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 8 जून के बादे होए प्री मानसून के बारिश। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।